जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ मोर आज के नया व्लॉग मा। तो संगवारी हो, भिंडी तोड़ाई चलत हे, बाड़ी आए हन हमन हा, अउ परेशान हन भिंडी तोड़त तोड़त। का हे कि इतना हाथ ह खजवावत हे, अरे बाबा रे। अउ ई नान नान हे, देख सकथो, भिंडी के पेड़ ह बड़े हे, बीच के बड़े हे, इतिक छोटे हे, अउ अंदर ऐसे निहर के इतना तोड़े लगथे अभी, काबर कि तीन तोड़ाई होगे ना, तीसरा चौथा तोड़ाई हे। तो ये दे, देख माँ के तोड़त एकदम नान नान नीचे नीचे में दे फल लगे, तो एकदम निहरे निहरे तोड़े लगथे, तो हालत खराब हे। हाँ, अउ एक बात पूछना रहिस हे, अगर कोई किसान भैया हो, भिंडी लगाथव, जानकार हो, एक्सपर्ट हो, ते मन बताहू। मैं तो भिंडी पहली, ऐसे 3 साल होगे ना माँ भिंडी लगात, 3 साल होगे भिंडी लगावत, अउ ज़्यादा मालूम नहीं हे। राधिका भिंडी के अलावा कहीं भिंडी नहीं लगा रहेन। अउ अभी तक 3 साल में ना हमन ला जैसे कामयाबी चाहिए वैसे नहीं मिले। अब वो वजह का हे, हमू मन समझ नहीं पाए हन। बाड़ी में लगाए हन, तो अभी राधिका भिंडी लगाए रहेन, कब लगाए रहेन भूरी? अभी बरसात में लगाए रहेन। तो अभी कौन, अक्टूबर चलत ना, अक्टूबर चलत ना, अभी नवंबर हे का? 1 नवंबर आ गे हे, तो अक्टूबर, सितंबर, सितंबर में हमर भिंडी खतम हो गे रहिस हे। अगस्त, सितंबर, 2 महीना तोड़ेन भिंडी ला। देख सकथव, अंदर घुसे रहिबे ना, चुंदी मुड़ी कोई के ध्यान नहीं। तो ऐसे नहीं है कि भिंडी 2 महीना चलथे, आप मन जानत हो 4 महीना तक भिंडी के तोड़ाई होथे, मगर हमर बरसात के कारण भिंडी 2 महीना तक चलिस हे। अउ सबो में का बीमारी आइस हे, अउ का खड़खल्ले हो गे रहिस, तेला बतात हूँ। त ओखर बाद हमन सोचेन कि भिंडी मजेदार नहीं है, राधिका ह। हाँ, झोला में डालो। तो दूसरा भिंडी लगाथन, ऐसे कि दूसरा भिंडी लगाएन। चुंदी ल ठीक कर लव का यार, आप मन डर्रा जाहू का मतलब। तो संगवारी हो, प्रॉब्लम का होवत हे, राधिका लगाएन ना, तो राधिका 2 महीना में खराब हो गे, बारिश के वजह से, बीमारी वगैरह के वजह से। बहुत जतन करेन, बहुत दवाई पानी मारेन, अभी भी हमर अतका दवाई ना कोनो नहीं मारत हो अभी भी। काबर हफ्ता में तीन बेर, चार बेर दवाई, का दवाई, कोनो एक बेर 05234 बोरान मारत हन, एक बेर चूसक के मारत हन, एक बेर कीटनाशक के मारत हन, एक बेर फंगीसाइड मारत हन। ये तो जेन बतावत आप मन कमेंट करत हो, तो आपके दवाई मारत हन, वो बतात भैया तोरे में ऐसे एला मार, त ओला मारत हन। तो अभी मेन समस्या का हे, एला बतात हन। तैं बताबे का? तैं बताबे? पहली मैं बतात हूँ, तहन भूरी बताही। हाँ, वो समस्या अभी तो हमन सोचे रहेन कि राधिका भिंडी में मजा नहीं है, कि ना, एला लाए हूँ मैं, हाँ, एडवांटा है कि सेजेंटा के दीवा, आप मन समझ गए हो, वो वैरायटी है। और अभी हमर भिंडी में ज़्यादातर, देखा भूरी दू चार ठो, ये देखो, सबसे ज़्यादा समस्या यही है। चार ठो नहीं, पूरा झोला भर है। हाँ, मतलब सबो भिंडी के ऐसे कनिहा नवे है, कोनो ऐसे नहीं है कि एकदम सुग्घर है या सोझ है। तब वो मेन मेन ला देखा देता हूँ। ये दे, का होवत हे, कोकड़ी होवत हे, अउ कीरा हवय भूरी एमे, कीरा एको कन नहीं है। मैं बहुत झन ला पूछथव ना, तो भैया कीरा के डाल कीटनाशक के परन दिन, अउ मैं हा 1300 रुपया वाला एम्प्लीगो, बहुत महंगा दवाई है, ओला लाए रहे हूँ, ओला परन दिन मैं शाम को डाले हूँ। अउ ओकरे साथ में यहे का किथे गा, साफ पाउडर ला भी मिला के डाल दे रहे हूँ, कार्बेंडाजिम ला। मगर ये जेन हवय, एखर सबसे पहली उपाय बताओ। पहली उपाय ये हो गए, अउ ओखर बाद ये भिंडी है ना, हरा नहीं है। मैं हाथ में धरे हूँ, देखो, ये भिंडी हरा नहीं है, तो हरा कैसे होही? काबर मंडी में जाबे ना, दूसर भिंडी ले 2-4 रुपया कम कटथे। काबर किथे भैया, तैं एकदम लोकल भिंडी लगा देस यार, थोड़ा अच्छा वाला लगाते, हरा नहीं है कहिके बेचैया दलाल मन किथे। अब ओला मैं जानहूँ कि का भिंडी अउ का बर लगाए हूँ। तो हरा बर तो मैं हा वो का दे रहिसे पोषक तत्व, सूक्ष्म पोषक तत्व किथे, ओला डाल डरे हूँ। काय संगवारी हो, अतका कन दवाई मारे हो ना, त मैं नाम वगैरह ल भूल देथों। ये वीडियो बनात हन, एमे फोटो वगैरह डाल देबो, का का दवाई मारे हो। पत्ता मन तो वैसे हरा रहिसे, हरा हे, मगर फर मन ह हरा नहीं हे। अउ एक बात अउ, अउ अभी ये वाला का किथे, डाउनी पाउडरी मिल्ड्यू का का किथे, तेन वाला बीमारी आए हे। तो एकरो बर टेबुकोनाजोल अउ सल्फर 65% वाला चलाए हव। तो अउ कोई दवाई वगैरह होही त आप मन बताहू, एला लाए हव। अउ एला चलाए ल के हे त अभी आज अउ चलाहूँ। आज शाम को संडे, आज ना, आज अउ चलाना है मोला दवाई। तो बताहू भैया हो, नियंत्रण कैसे करना है, का है। अउ आने वाला सीजन में मैं हर चीज़ करहूँ। अभी आप मन कमेंट करके बताओ भैया, ये वाला भिंडी लगा तो नेक्स्ट पारी में ना बिल्कुल मल्चिंग में लगाना है मोला। मल्चिंग में, ड्रिप किथे तेमे सब में लगा के देखना है। भिंडी हरा चाहिए, ये नहीं कि वो भिंडी 1800 रुपये पाव मिले। तो ये अभी मैं सोचे हूँ कि भिंडी राधिका के बिलासा आहे, तो बिलासा भिंडी लगाए ल कहत बहुत झन, वो महंगा है थोड़ा, मगर ओला लगा के देखूँ। वो हरा नहीं है, हरापन मोला फर है ना, हरा चाहिए बस। कहीं कहीं पे संगवारी हो भिंडी लगाए रहेन त पेड़ ह मर गे रिहिस त सांधे हन। तो ये भिंडी ये राधिका है, तो ये थोड़ा से हरा है, और बाकी ये में के जेन ह वो दीवा किथन ना, वो हरापन नहीं आए। समस्या है बहुत ज़्यादा। भूरी, ये लाइन ला छोड़ दे हो यार, एला तोड़त आए हो का? बड़े बड़े छोड़, संगवारी हो मन अतका बड़ भिंडी ल ना, ये दे, ये छोड़ देथे, तहन इही मन ह, हा दे, बड़े बड़े हो जाथे। कतेक समझाबे मन ला, अतका बड़ तो तोड़े के भाई। चल ठीक है, तोड़। तो ठीक है संगवारी हो, भिंडी तोड़थन, काबर कि 8 बज गए हे, 7 बजे के लगे न, 1 घंटा हो गए, मंडी भी जाना है। सिर्फ दो चीज़ के ज़्यादा अभी मोला बताओ कि भिंडी पेड़ तो हरा है, फर ला कैसे हरापन लावन, अउ टेढ़ा हवय तेला कैसे सीधा होवय, टेढ़ापन है तेना। अउ तीसरा एखर बर अउ कोई दवाई है कि उही ल चलावंव? ये दाग धब्बा आए है ना, ये दे, एखर बर कोई अउ दवाई है कि अभी जेन चलात हव सल्फर है, वो आप मन ला मैं स्क्रीन में दे दूँ भाई, दवाई के नाम वगैरह, वो बेस्ट है कि नहीं? त संगवारी हो, 8, 8:30 बज के कहा थे दाऊ हा, अउ जल्दी अब जाएंगे, काबर कि मंडी के टाइम होवत हे, अउ भिंडी के जो प्रोडक्शन है ना, वो एकदम एक नंबर है। वो भिंडी ले अच्छा है। हाँ। ओमे का है कि 40 से 45 डिसमिल में लगे रहिस ना भूरी? हाँ, वो ज्यादा में लगे रहिस हे, तभो ले ओमे कम नहीं निकलत रहिस। हाँ, कम निकले, हर बार कम निकले। अब एमे ना एक नंबर निकलत हे। अभी ये लगभग 20 डिसमिल में हवय। हाँ। अउ अभी 40 किलो निकलत हे। अउ एक बात अउ, ओ ह ना छोटे बड़े, छोटे बड़े ऐसे पेड़ रहा है। हाँ। अउ एकदम एक नंबर, एक के साइज के हे, कोनो कर ऐसे रहा तो कहि के एदे करके पेड़ ह छोटे हे, ऐसे कहे वाला बातें नहीं, एकदम मस्त एक बराबर साइज हवे। अउ पैदावार भी एकदम मस्त अभी तक एकर पैदावार ना चार पारी हो गए, अच्छा निकलत हे। एकदम मस्त निकलत हे। 20 डिसमिल में ना एक दिन के गैप के बाद 40 किलो निकलत, मगर अच्छा है। सुधार के जरूरत का है, जेन वही कहा थो ना, थोड़ा से टेड़गा, कुबरा अउ वही पत्ता में थोड़ा चितरी चितरी जो आहे ना बीमारी, ओकरे बस के सुधार के, अउ कीड़ा वीड़ा अब कुछ नहीं है। कंसा वगैरह भी अच्छा है। कंसा मन भी एकदम मस्त है। एक पेड़ में कम से कम तीन से चार कंसा हवे। हाँ। तो ठीक है, अभी चलथन मंडी जाबो, बाद में बताबो का बिके। वैसे भिंडी अभी सस्ता बिकत हे, 20-22 रुपए बिकत हे। आज के का बिकत तेला मंडी लाए के बाद बताबो। तो ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो।